बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। भिलाई म ट्रेन म होए पत्थरबाजी के कारण भिलाई म रहइया छात्रा वैशाली देवांगन बुरा तरह ले घायल हो गइस। ये घटना म छात्रा ला एक आंख भी गंवाना पड़ गे। रायपुर के शासकीय पॉलिटेक्निक म पढ़इया छात्रा वैशाली देवांगन इंटरसिटी ट्रेन ले घर लौटत रहिस हे। भिलाई 3 अउ खुर्सीपार के बीच कुछ युवक मन के द्वारा ट्रेन म पथरा फेंके गए रहिस हे, जेन ओखर एक आंखी म लग गइस। बीते दिन अपन संग होए एक दर्दनाक घटना ला कोसत बिस्तर म दर्द ले तड़पत भिलाई बैकुंठ धाम निवासी ये ओही वैशाली हे, जेन बीते दिन ट्रेन म यात्रा के दौरान अज्ञात लोगन के पत्थरबाजी के शिकार हो गइस। लेकिन तुम यहाँ गंभीर रूप ले घायल छात्रा ला पहिली दुर्ग जिला अस्पताल ले जाए गइस, जिहां ले ओला एम्स रेफर कर दे गइस। माँ-बाप मन अपन बेटी बर कई तरह के सपना संजोए रहिन, फेर ओमन ला का पता रहिस के ऑपरेशन के बाद वैशाली ला अपन एक आंखी गंवाना पड़ही। जीआरपी ह अज्ञात आरोपी मन के खिलाफ अपराध दर्ज कर मामला ला जांच म ले ले हे। वैशाली के परिजन मन बताइन के ओ ह रायपुर महिला पॉलिटेक्निक के फाइनल ईयर के छात्रा हे। रोज ट्रेन ले कॉलेज आना-जाना करत रहिस। लोकल ट्रेन छूट जाए के कारण सहेली मन के संग इतवारी इंटरसिटी म चढ़ गइस। काफी भीड़ होए के कारण गेट के तीर म खड़े रहिस। भिलाई 3 स्टेशन ले ट्रेन कुछ आगे बढ़िस, तभे अचानक कुछ लड़का मन ट्रेन म पथरा मारे लगिन। एक पथरा वैशाली के जेवनी आंखी म लग गइस। पथरा अतका तेजी ले लगिस के ओहा बेहोश हो गइस। अब परिजन मन सीएम भूपेश बघेल ले मदद अउ बेटी बर रेलवे म नौकरी के संग मुआवजा देहे के मांग करत हे। मैं गरीब परिवार के थी और मेरे दो लड़का एक लड़की है। और मेरी लड़की का पढ़ाई करने का उसका बहुत उम्मीद रहिस हे कि मेरे माँ बाप के कुछ सहारा बनूं ऐसे करके। तो मेरे लड़की को मैं रोजी मजदूरी करके पढ़ा रही थी। तो मेरे लड़की के साथ ऐसे हादसा हुए। अब इसको पुलिस शासन कुछ करे, रेलवे विभाग वाले कुछ करे, ये तो मेरी लड़की का ज़िंदगी बनाए, उसका तो आँख पूरा चले गए। अब क्या कर सके वह, उसको तो कोई करने का योग्य नहीं है। तो इसके लिए तो नौकरी दे, नहीं तो इसका भविष्य उसको बस। पत्थरबाजी के ए कोनो पहिली घटना नइ हे। आए दिन ए तरह के घटना ट्रेन म यात्रा करइया यात्री मन करा घटत रहिथे। जीआरपी ला एखर जानकारी हे, फेर कोनो कार्रवाई नइ होत हे। पॉलिटेक्निक की छात्रा वैशाली अपनी सहेली के साथ इंटरसिटी ट्रेन से वापस अपने घर आने के लिए आ रही थी कि भिलाई और पावर हाउस के मध्य उसके आंख में किसी असामाजिक तत्व के द्वारा अथवा ट्रेन से चटक कर कैसे लगा, उसकी आंख में पत्थर आकर लगा, जिससे उसको गंभीर चोट आई और प्राथमिक उपचार जिला अस्पताल में होने के पश्चात एम्स अस्पताल को उसको रेफर कर दिया गया, जिसके सूचना प्राप्त होने पर दिनांक 14/10/19 को अपराध कायम करके और आरोपी की पता तलाश की जा रही है। भिलाई ले सुनील चौहान के रिपोर्ट।